कठै भूमि जन्म्या ठौर तेरा सम्झनामा, चार गीत लेख्यालु मान्या मुटुका पानामा। हृदयले फुराइदिया मनले सम्हाल्या, यादै यादका निर्मल कुञ्ज गीतैबाट फाल्या। नै त उति फुर्सद हुनी परदेशको काम, दिन पला घडीका पहर तेरी आउने फाम। मुटुका महल भित्त मायाको जालो छ, सम्झनाका बादलुले दिन पन कालो छ। अबाइ त हुन्छ कि नब तै रंगिली ठौर, हृदयले तुइ धेकन्छु नजरले और। माया मार्यो जन माने कठै जोली भौर, बाध्यताले बस्याको छु परायाका ठौर। बाह्रै महिना हरित रयै मेरी दुबी चौर, माया राख्ला शिरोधार्य मनमा राखी गौर। बाटो खुल्या फर्की आउँला दैवले रोक्याको, पर्छि दियै जन्मभूमि टाढाइ है ढोग्याको। धुइछ कि फर्कन्या बाटा काँडे तार ठोक्याको, सुनकी स्वर्णिम पुरी माया छ पोख्याको। यो हृदय तेरा निम्ति सौराइले झुक्याको, मेरो रैबार ल्याउन्या चढो ताँ छ कि पुग्याको। सिँचाइ बिना फुलका भाडी ठाडोइ सुकन लागी, बिन्न पिडै यो हृदय उसोइ दुखन लागी। नरयो बालकाल उसो न दौतरी संग, न त उसो जोबन रयो न जोबनको रंग। गया दिनकी सम्झनाले मन हुन लाग्यो भंग, न उसो चालचलन रयो न त उसो ढंग। समयको परिवर्तन जमानाकी चलाइ, भइगयो न्यान्यारोइ सबै बखतकी बलाइ। न्यान्यारोइ फैसन चल्यो संस्कृतिलाई चेप्द्या, गट्टाको सम्मान अद्या निका धेके हेउद्या। छैन ब उइलका जसी धरती सहनशील, कमजोर भई दर्कन लागी काइँ पैरा बाणखिल। लाग्याको बरसा ऋतु पड्याका ढोल पैरा, अल्का धुरा बसी गाउँकी मान्दो गीत बैरा। कुइडाको बाण लागि रलो अल्की धुराइ धुरा, गरौँ त बल्झन्छ विगत उन दिनका कुरा, गरौँ त बल्झन्छ विगत उन दिनका कुरा। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। देउडा साहित्य रतन माधव अवस्थीजीको बर्खा भौतै सोराइ लाग्दी खाइखेल्या ठौरकी शीर्षकको एक रचना थ्यो। तसै रचना पढ्या आजको कार्यक्रमको दार उगाड्या। बेंगलोर भारत मिसन बझाङ बित्थड चिरको जरमथलो बेतकोट 5 पोलखरी कञ्चनपुर माल मौजौ बसान खुबै रुब शब्द आखर कोद्दाहन हुक्का चिलिमलाई पठाइराख्दाहन। भौत भौत धन्यवाद यो रचना कोसेलीकीलाई देउडा साहित्य रतन माधव अवस्थीजीलाई। हमकीलाई छुट्याएको 35 मिनटको समय आज लगैसँगै बस्तेला बिन्ती अनुरोध छ। देउडा साहित्यकार मित्रले लेखी पठाएका रचना कोसेली सुणाउला 8:40 सम्म, कज्जै कुरडी अरला, कज्जै गीत सुण्ला। एक नानी कुरडीकान सुणाइहालौँ। फेसबुक भितरी देउडा साहित्यकार मित्र एक आपसमी कुरडी राख्दान संझिकाल बेला बिहान छकाल जज्या जैक फुर्सद भए कैयौँ मित्र छन्, तैमध्येका केही मित्र एक आपसमी कुरडी राख्दान। आज है 2-3 दिन पैल्ली भएकी कुरडी नानो सुणाइहालौँ। केशव पाण्डेजीले सुरुवात अर्यो, साउनका सरक जसो भयो जेठ मास, काइँ बाढी छ काइँ पैरा छन्, क्या भयो तरास। इसी कला कि हुन लागि कठै लाडे दाइन, कोइ छौ कि हौसिया बाजौ लगाइहालौँ साइन। तत्ति भणिये विद्याप्रसाद जोशीजीले दार्चुला बठे फर्कायो, धारामा दर्जीको दोकान खोल भण्या खोल्लोइन, हौसा माणी कि गद्या हौ कोइ मुख बोल्लोइन। केशव पाण्डेजी लेख्दान बागबजार डडेलधुरा बठे, नमस्कार ज्ञानका खान्यौ ताजी छब गात, नाइ धेक्या त डाको लाइथ्या कसी अर्या बात। विद्याप्रसाद जोशीजी लेख्दान, नमस्कार साहित्य तारा जोडी दुवै हात, मुइनी कैछु कि कसो छ हजुरको गात। केशव पाण्डेजी लेख्दान, म ताजै घरबारी ताजै गात ताजा छौ कि, मै तति जोरैको नाइ हौँ उचाउ नाका हौ कि। विद्याप्रसाद जोशीजी लेख्दान, साइको खुबी कसो भणी जाण्नालै जाण्नो छु, हुक्का चिलिमका घर श्रेष्ठ मान्नो छु। केशव पाण्डेजी लेख्दान, फुलका आँखामा साइबौ फुलैकी धरती, लागि झै कलेजी माझ जुगजुग्या पिरती। विद्याप्रसाद जोशीजी लेख्दान, ठिकै हजुर तो कुरलै पाइलो लम्किरलो, हजुरको साहित्य पथ आजि चम्किरलो। केशव पाण्डेजी लेख्दान, सराप्याकी इजु दुखी, डेउड्याकी जोइ दुखी, कठै लाडी विद्या गुरु इसी छ हो मुखी। घरधन्दा झमेला मेला रोपाइँकी चुचाट, नारी समान हामका मान्ना भोलकी भुट्याट। विद्याप्रसाद जोशीजी लेख्दान, उसैयाँ पाइन्छ भन्नान वाँ जसो लेखाया, तम्रो खेल भिडियो बनाइ म्याडमलाई धेकाया। केशव पाण्डेजी लेख्दान, हेद्दा त हेरेकी हुन्छे, खेल्ललै खेल्ली छ, महिलाका 70 काम घरधन्दा झेल्ली छ। साथै बस्या पाया हुन्थ्यो मनकी मलमली, तबै त हौसेकी जोइलाई कल्जाकी कलमली। विद्याप्रसाद जोशीजी लेख्दान, मुइले तसो कि जाण्या ब मेरा त साथमा, सँगै मेला सँगै गोरा सँगसँगै जातमा। भयो हो कि आइज भण्या हौ, लाग्यै हो कि निन, यो त हो अषाढको मैना, थागिर्या हौ दिन। केशव पाण्डेजी लेख्दान, साथको बसनो होइजाउ, भाग्य कि छ बात, तत्तिका मयालु साइकी भौती धन्यवाद। विद्याप्रसाद जोशीजी लेख्दान, साहित्यकारमा गण्णौ हजुरको नाम, मुइ त ऐल छुट्टी झानौ सबलाई राम राम, मुइ त ऐल छुट्टी झानौ सबलाई राम राम। इसरी दुई जनाकी कुरडी भई छुट्टिया। उइ पछा और देउडा साहित्यकार मित्र आजि आफ्ना देउडा खेल्लामी लागिरैथ्या, तर आज मैले इत्तिकै सुणाया, बाँकी और प्रसंगको भए अर्का दिन आजि सुणाइहाल्लो। तमलगै हुक्का चिलिमसँग जोडी सकन्छ, हुक्का चिलिमी भाग ली सकन्छ, आफ्ना गीत कोसेली पठाइ सकन्छ। इसरी है देउडा साहित्यकार मित्र एक आपसमी रमाउनान, रहड फेड्डान, तमलगै आफ्नी रहड फेडी सकन्छ। Single bed, double बेडकी तन्ना, बनी बनाएका पर्दा, सिरानीका खोल, योगा मेट, डोर मेट, आसन, टेबुल ढाक्द्या, टिभी ढाक्द्या रुमाल आदि घर सजाउन्या केही लै सामान चाहिएले न्यू भुवनेश्वरी, महेन्द्रनगरका मदन चोकलाई गयो, हेऱ्यो, मन पडे किन्यो, नपडे रन्दियो। पदमराज अवस्थी प्रमोदजीले पुर्चुणी 10 विजयपुर सांगडी मल्ला नैर बैतडी बठे लेखिराइछ, विद्याप्रसाद जोशी गुरुलाई जवाफ शीर्षक राखिबर। केही दिन पैल्ली विद्याप्रसाद जोशीजीले आफ्ना सवाल सोधिराइथ्यो, तैका जवाफमी लेखिराइछ प्रमोद अवस्थीजीले, आइगया हुक्काकी कोल बिजुलीका तार, सबै पैल्ली हौस्या बाज मेरो नमस्कार। विद्याजी लेबटी आइछन् ज्ञान गुणकी बातै, परानीमा सन्चो छ कि कुशल छ कि गातै। सुण्न पाइन एफएममा युट्युबमा सुण्या, तबै त लेट भयो गुरु आजै मात्र गुण्या। तम रैछौ ज्ञानका भण्डार कस्याँ वर्णन गरुँ, गोठ पाण ताजा छौ कि खबर क्या छन् अरु। गोरस पात क्या कसो छ, स्कुल चालोइ छ कि, बुढेसकाल लाग्यो हो कि जोबन बालोइ छ कि। बा आमा साथमा छन् कि कति छन् नान्तिना, खेतीपाती कस छ यै साल दार्चुलाका छिना। तमरा सवालको जवाफ लेख्द्या कोसिस गर्या, दिनाइ रया ज्ञानकी बातै पाछा जन सर्या। जन्मेजय यज्ञ लाउन्या आस्तिकले रोक्दियो, बासुकीले रोक्नु भणी सिकाइ लाया थियो। गाण्डीवधारी अर्जुनैको तै रथको नाम, दिव्य हो कि देवदत्त हो, घुमे नभफाम। पाण्डवकी द्रौपदी रानी विराटैका देश, काम थियो कि मेरा साइपौ कोरी बस्ने केश। कौरवको सत्यनाश पाण्डवकी भई राज, युधिष्ठिर भयाका राजा भीम भ्या युवराज। ज्ञानको भिखारी भया हौस लाग्दी बढी, भीष्मजी 58 दिन रया सरसैयामा पढी। अष्टादशो अध्यायको भागवत गीता रैछ, सुण्याका अन्सार लेख्या के गरौँ इसोइ छ। गौतम ऋषि ध्यान गरन्या तपस्यामा बसी, धेकी हाल्यो अप्सरालाई वीर्य गैछ खसी। तसै बठे जन्मियाका कृपाचार्य गुरु, जाण्याको यतिको साइपौ शब्द काँ है फुरु। स्वर्ग झन्या बीचबाटैमा अर्जुन गया लोटी, आफ्नै कालले मर्या भाग्य रैछ खोटी। कसैले मार्यैन अर्जुन आफै मर्या छुन् कि, कर्णका कवच हर्या इन्द्रजीले हुन् कि। म शब्दको कम्ती गुरु गीत मात्रै जोड्याको, पञ्चवटी दुर्योधनका जाँगडा तोड्याको। स्वर्गमा काम छैन यैको इन्द्रजीले भण्यो, समुद्रमा छोडी गया मैले इसै पढ्यो। इति जाण्या इति लेख्या शब्द गरी चालो, छुट्याका जवाफ दिन्या तम्रो भयो पालो, छुट्याका जवाफ दिन्या तम्रो भयो पालो। पदमराज बस्ती प्रमोदजीको रचना थ्यो। विद्याप्रसाद जोशीजीले सोध्याका सवालको जवाफ फर्काइरहेथ्यो। विजयपुर साङ्गडी मल्लनैर बैतडी बठे। बहुत बहुत धन्यवाद पदमराज बस्तीजीलाई यो रचना कोसेलीकीलाई। सलाम छ शीर्षकमी वरिष्ठ देउडा साहित्यकार रमेश भण्डारी आँसुजीको रचना छ। मेलौली नगरपालिका तिताबै बामुनी बैतडी बठे लेखिराइछ। गणतन्त्र नेपालका अगौ त्यानकी बलाई, खाइहाल्या हड्डीलाई सोसी आब होइझाउ चलाई। ओकठै प्रकृति इजु तमरी छ मौल, तमरी हो लेखपातल, तमरी हो औल। संसारी कोरोना काल जनताका बेहाल, धेकाउन्या पिरता जैको झुटो माया जाल। देशलाई असजि भयो राजनीतिको चाल, दिनदिनैको बालुवाटार खाल्लीको बबाल। प्रकृतिकी क्या बिरायो बाढी पहिरो काल, पीडितले पायैन कठै दियाकी त्रिपाल। दुनियाँ बचाउन भण्यो लकडाउनको जाल, गरिब भोकले मार्यो भ्रष्ट मालामाल। कालो धन्दा गद्यानकी पडी मालामाल, मजदुरको चुलो निम्यो को भणन्छ बाल। जसो बित्यो 77 उसोइ 78, चसक्क सुयाकी धार मुटुकी अन्तर। संसारी कोरोना काल बाढी मेरा देश, कोइ कस्याइँ कोइ कस्याइँ लैझा ओकालका भेष। वर्षै वर्ष आउन पस्यो मेरा देश बाढी, चुणिया फक्ड्याका फुल कठै फुलकी भाडी। कत्तिका घर जग्गा बगाई अल्पतरै पाडी, कत्ति त गइगया कठै यो संसार छाडी। काइँ बठै दियाको नानो राहतको भाग, बिच्चैमा खाइदिन पस्या हेर यिनकी आग। सत्ताका अगौत्याजीलाई हात जोडी सलाम, अल्पत्रको उद्धार होइजाउ निको रैझाउ नाम। काइँ निको व्यवस्था होइजाउ संकट काटिझाउ, मर्न्या घर क्षतिपूर्ति सुख दुःख साटिझाउ। विपत्त रे गरिबलाई राहत पुगिझाउ, नेतानको राजनीति रेस केइ दिनलाई रोकिझाउ। जनतानको ज्यान र याले राजनीतिमा झाउँला, तमराइ भण्याका ठौर मतको चिनी लाउँला। नेतान सद्बुद्धि आइझाउ हे पशुपतिनाथ, देश दुनियाँ शान्ति होइझाउ, सुख होइझाउ गाथ। बाढी रे कोरोना दूर गरिदिय नाथ, मौका मिल्या चढाइ झाउँला बत्ती रे फुलपात, मौका मिल्या चढाइ झाउँला बत्ती रे फुलपात। वरिष्ठ देउडा साहित्यकार रमेश भण्डारी आँसुजीको रचना थ्यो। सलाम छ शीर्षकमी मेलौली नगरपालिका तिताबै बामुनी बैतडी बठे लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार रमेश भण्डारी आँसुजीलाई यो रचना कोसेलीकीलाई। बजार जाइबर को सामान कै दोकान पाइन्या हो, कसो मोलभाउ लाउन्या हुन्, छान्न जान्न्या हो कि नै, यिन समस्याले सताउँछ भण्या महेन्द्रनगर मदन चोकलाई न्यू भुवनेश्वरी छ। सिंगल डबल बेडकी तन्ना सस्ता भण्या सस्ता, बढिया खालका भण्या लै बढिया। तन्ना, सिरानीका खोल, सोफाको खोल सिलाउन्या कपडा, रेडिमेड पर्दा आदि घर सजाउन्या हरेक सामानकीलाई न्यू भुवनेश्वरी, मदन चोक, महेन्द्रनगर। गयो, हेऱ्यो, मन पडे किन्यो, नपडे रन्दियो। देउडा साहित्य रतन गोपाल जोशीजीको एक रचना छ, भूतका हातकी कौफी शीर्षक राखबर लेखिराइछ। भीमदत्त नगरपालिका 2, उज्जलपुर, कञ्चनपुर, अच्याल माल बसान मौजौ। दशरथ नगरपालिका 9, ग्वाल्लेक तिचोरा बैतडीको जरमथलो। भूतका हातकी कौफी कि लेख्या रैछ, एक फेर सुण्नाउ, लामोइ रचना छ। जान डेभिड इङ्ल्यान्डबासी भारत घुम्म आयो, देहरादुन मन्सुरी पुजी ठण्ड हावा खायो। झानु थ्यो मित्रका घर कर्नल साथी तैको, मन्सुरीका पहाडमाइ बंगला थ्यो जैको। ताइँ लाग्यो रिमझिम्या पानी हिउनकी रात पडी, 7 बज्या रातकी धेकी जब हेरी घडी। नै त कोइ साधन लै मिल्यो रिक्सा ताङा गाडी, ऐतर थ्यो वनजंगल सल्ला बाँसकी झाडी। हौसल्ला टुट्यैन तैको आफ्नै गोडा हिटी, रात रंगिली बिताउनु थ्यो कर्नेल साथी भेटी। हिट्टा हिट्टा झिक पडिगै ताइँ अन्नारी रात, नै त कोइ थ्यो साथी संगी नै अद्दाकी बात। जिउ थगी मलिन भयो हौसला टुटिग्यो, मन्सुरीको मुख्य बजार भौत पछा छुटिग्यो। अगा झाई साथीका घर पुज्या आशा टुटी, कोइ साथी पाउलो कि भन्या उम्मिद लै छुटी। तसै बेला एक घुम्तीमा कटेज थ्यो सज्याको, भाडामा मिलन्छ भणी साइनबोर्ड टाँस्याको। लालटेन बाली झुन्ड्यायाकी उजालो अरिबर, भित्र धेक्या मान्स जसा बोल्याका तै घर। को छन भित्र भणी बोलायो जोरले, वेलकम भणी स्वागत अर्यो नारीका स्वरले। एक अंग्रेज युवती बाला सिंगार अरिबर, इसाराले भित्र लैगई बस तैका घर। सोफा सेट रे टेबुल कुर्सी कोठामा सज्याका, भित्या घडी झुन्ड्यायाकी ठिक्क 10 बज्याका। बस भन्या इसारा गरी तो त सोद्द पसी, तातो देउँ कि ठण्ड पिने सोफा सेटमा बसी। एक कप काफी पाया हुन्थ्यो भन्यो तै पाउनाले, भित्र झाई तातो काफी हात समाई ल्याउनाले। मन खुसी आनन्द भयो निकोइ पाया बास, रातै उठी निसी झाउँलो कर्नेलका पास। तो लेडी दुई कफी समाई अर्खा कुना बसी, पहिलो लक्षण खतरा हुन्या तत्यै धेकाउन पसी। एक हात तान्यो पौनातिर खुपै लामो गरी, अर्को हात अफना मुख काफी चुस्की भरी। खुपै लामो हात तान्यो काफी अर्खा हातमा, मुस्कुराउन्या खेल धेकायो तै बिरानी रातमा। तैको लामो हात धेकी झसंग मन भयो, कफी समाई पिन पस्यो जुरुंग तन भयो। तातो कफी स्वाद मिठो के अचम्म कला, साँचो हो कि झुटो भणी भरी आयो गला। तातो कफी भाप उड्याको धेकी मन लल्चायो, लामा लामा हात धेकाई दैवले बचायो। केइ बेर सँग सँगै बसी अर्को नाटक गर्यो, तै नाटक धेक्या पछा पौनाको दिल मर्यो। मै त आब निउता झानौ, ङ्याइ बसी रात काट, मै बिहानै फर्किआउँलो हेरिरया बाटा। तसो भणी ऐना हेर्यो अर्खा हात मुन्डो, काट्याको कैयाँले कोरी धेकायो भकुन्डो। एक हात काट्याको मुन्डो काइयो अर्खा हात, निउताको सिंगार अरी अद्द पसी बात। बन्नामा टाङ्ग्याकी ऐना हेरी मुन्डो कोरी, निउता झानौ भण्ण पसी पौनातिर हेरी। तसो चाला धेक्या पछा अंग्रेज पड्यो दंग, आफ्ना देउता याद आइछ दिल बस्यो झसंग। झट्ट उठ भाइर जा भन्यो अदृश्य बाणीले, कफी खिती सुट्टा उठ्यो काम रैथ्यो जाडीले। ठाउँ बिरानो रात नारी दौडी दौडी गयो, अद्धा राती कोठी पुज्यो धेकेको घर थियो। नै त पछा फर्की हेर्यो पाताल दौड्या जसो, 12 बजे रात पुग्यो साथी घर अनकसो। ढोका ठोकी चिच्यायाको आवाज सुणिबर, कर्नल अंग्रेज भाइर आयो को होला भणिबर। झट्ट मै भित्र लैझा पुइ बताउँलो बात, पसिना पसिना थियो कामी रैथ्यो हात। भित्र जाई सोधपुछ गरी ठण्न भया पछा, बात सुण्ने कर्णेल पन जसो घाम ओछा। बची गयै अन्नारी रात आब सुक्क सिझा, याँ कहानी इसी हन्छे केइ अर्ती त दिझा। भोलका दिन दिनमा उठी दुयै साथी मित्र, तै ठौर खोज्जन गया मन्सुरी हिलभित्र। सड्याको खानरो पायो काटेज हनी ठौर, नै त कोइ गवाज धेक्यो, नै त कोइ घरौर। सोधापुछी गद्दा गद्दा केइ खुली कहानी, वरपर रैथा निका मान्सौनकी जुवानी। 57 गदरका बेला एक अंग्रेज बसन्थ्यो, सँगै रन्थी मेम साब बागडौर कसन्थ्यो। अंग्रेज छाड भारत भण्या विद्रोहका बेला, तै ठौर लै पुजी गया हिन्दुस्तानी चेला। अंग्रेज त घरैन थियो, तै बालालाई काटी, घरबार विध्वंस गर्यो, चलाइ हाली लाठी। भारतमा गदर भौतै फैलियो तै बेला, कति ठौर मार्या काट्या अंग्रेजका चेला। तोइ पछा भुतनी भैछ तसै ठौर बसी, रात आउने मान्स फसाई ज्यू ज्यान खानपसी। नजिकका गौंवल्या जति यो बात जाणन्थ्या, केटाकेटी आफन्तलाई तान झाउँ भणन्थ्या। तो अंग्रेज एकोलोइ फस्यो रात हिट्या बेला, दैवकी कृपाले बच्यो धन्य भाग्य चेला। कहानीको सार बुझी यो निष्कर्ष भैछ, भूतको अस्तित्व पन यै धरतीमा रैछ। और कति पड्डे र्यान चुणेलका हात, कटाक्ष इसारा गरी अद्या मिठी बात। खुट्टा बिप्प्या हना र्यान नबोल्या दोबारा, ऐतर रुबस काया पछा त खोपरा। बहु रूप रंग फेरी केइ छल त धेकाउन्या, खन्या कुरा मिठा खट्टा चाय काफी पकाउन्या। भुइसा हन्या बिल्ला हन्या कुकुर पन हन्या, गाईको रूप नलिन सकी पछा पछा झन्या। काइँ हन्छ गाज्जोको लुटो, काइँ बल मुणा जसो, काइँ धेकिन्या काइँ हराउन्या, खेल खेल्ल्या अनकसो। धिराट गुराट गद्या पैरा पड्या जसो, काइँ खुट्टालाई बेडी झान्या, काइँ हन्या मलपसो। इसाइ हन् भूतका लक्षण कति पड्या फेला, भूत नाइथि दुनियाँमा भणी केइ नगद्द हेला। हनुमान चालिसा पाठ गायत्रीका मन्त्र, आपत्तिमा इष्टकुल्या भूत भगाउन्या तन्त्र, आपत्तिमा इष्टकुल्या भूत भगाउन्या तन्त्र। देउडा साहित्य रतन गोपाल जोशीजीको रचना थ्यो। भीमदत्त नगरपालिका 2, उज्जलपुर कञ्चनपुर बठै लेखिराइ थ्यो। दशरथचन्द नगरपालिका 9, ग्वाल्लेक तिचोरा बैतडीको जरमथलो। भूतका हातकी कफी शीर्षकमी भौत भौत धन्यवाद गोपाल जोशीजीलाई यो रचना कोसेलीकीलाई। देउडा साहित्य रतन केशव पाण्डे आँसुजीको एक रचना सुणाइहालौँ। थैलाकी सम्झना शीर्षकको रचना छ। भागेश्वर गाउँपालिका 5, रूपस्या चुल्ल सिराल डडेलधुराको जरमथलो। एक रैछ सोराइको थैलो, सम्झना आइरन्या, हृदयका कुना लुकी कलेजी खाइरन्या। फुलबाडीका बीच बसी भमौरीका भेष, जनै लागौ मयालुका हिट्या बाटा ठेस। घडी पाला सुचिरन्या मायाका हालकी, घुटुक्क बाडुले देन्या भात खान्या थालकी। ज्ञानगंगाकी गाड बग्दी छ तसै थैला सोराइ, भुरुरु भुराउन्या आगो कोइ नहुन्या पराइ। सम्राइले हेरन्या आँखा हियामा भिजन्या, एकै गाँस भया लगै दुयै बाणी खान्या। दोसरो रिसको थैलो परानी गलाउन्या, आफुनै परानी पोली आफै रोयै खान्या। फुलबाडी डुलन छाडी बालङी बगड, आफनाइ खण्याका खड्डा पड्डाकी रहड। जालपासा बाटना पड्या खान्या सिन्या बेला, म बाँचिरौँ उ मरिजाउ धन्य धन्य च्याला। ईर्ष्याले पोलिनो छाती रिसका थैलाको, नजानो पखालिकन मनका मैलाको। आँखा ताडी तकिरनु चपाई निलिदेऊ कि, टाटो चेपी मारिदेऊ कि, तेरोइ लोही पिउँ कि। मनुष्यका जिन्दगीमा दुयै थैला ठुला, काइँ चानी रिसका गाँठा, काइँ मायाका पोला। छाडी तै रिसको थैलो, सोराइ पिठी लाउनु, मरी जान्या जिन्दगीमा कि बादी लैजानु। पिडाउँका पातको पानी हो यो जिन्दगानी, नाङाइ आउनु नाङाइ जानु, क्याद्दु हो रिस मानी। थैलाको सम्झना आयो, दुई गीत गाइहाल्या, चिलिम सोराइको थैलो सम्झना लाइहाल्या, चिलिम सोराइको थैलो सम्झना लाइहाल्या। देउडा साहित्य रतन देउडिया केशव पाण्डे आँसुजीको रचना थ्यो थैलाकी सम्झना शीर्षकको। बहुत बहुत धन्यवाद। आजको कार्यक्रमकिलाइ भणी आफ्नो साहित्यिक रचना पठाई सहयोग अद्द्या सबै देउडा साहित्यकार मित्रलाई, सँगै बसी सुणी साथ दिया हुनाले तमलाई लगै धन्यवाद छ। तमलाई चिउणाइ कि बलाइ छ, भोला 8:05 मी भेट्ला, ऐल छुट्टी हुँ। नमस्कार।